ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म पहिली चरण के विधानसभा चुनई बर नामांकन भरे के प्रक्रिया तेज हो गे हे। कांकेर जिला के तीनों विधानसभा सीट के संगे संग राजनांदगांव ले कांग्रेस प्रत्याशी मन ह आज अपन नामांकन पत्र दाखिल करिन। भाजपा ह छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनई बर पंडरिया सीट ले भावना बोहरा ला अपन प्रत्याशी बनाए हे। अउ बीजापुर जिला म आज एक माओवादी दंपत्ति ह आत्मसमर्पण कर दे हे। एमा ले पुरुष माओवादी ऊपर 5 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म 7 नवंबर के होवइया पहिली चरण के विधानसभा चुनई बर नामांकन भरे के प्रक्रिया तेज हो गे हे। कांकेर जिला के तीनों विधानसभा सीट बर कांग्रेस प्रत्याशी मन ह आज नामांकन दाखिल कर दे हे। कांग्रेस ह कांकेर ले शंकर धुर्वा, भानुप्रतापपुर ले सावित्री मंडावी अउ अंतागढ़ ले रूप सिंह पोटई ला प्रत्याशी बनाए हे। ए तीनों प्रत्याशी रैली निकालत हुए कलेक्ट्रेट पहुंच के नामांकन पर्चा भरिन। ए रैली म मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह घलो मौजूद रहिन। एखर ले पहिली कांकेर म एक आम सभा होइस, जेला पार्टी के वरिष्ठ नेता मन ह संबोधित घलो करिन। उहें, राजनांदगांव म कांग्रेस प्रत्याशी गिरीश देवांगन ह आज मुख्यमंत्री भूपेश बघेल के संग अपन दूसर नामांकन पत्र दाखिल करिन। अइसने डोंगरगढ़ विधानसभा क्षेत्र ले कांग्रेस प्रत्याशी हर्षिता बघेल, डोंगरगांव विधानसभा क्षेत्र ले दलेश्वर साहू अउ खुज्जी विधानसभा ले भोलाराम साहू ह अपन-अपन नामांकन दाखिल करिन। दूसर कोति, कवर्धा विधानसभा ले भाजपा उम्मीदवार विजय शर्मा समेत तीन झिन आने प्रत्याशी मन ह घलोक आज अपन नामांकन भरिन हे। कवर्धा ले कांग्रेस प्रत्याशी मोहम्मद अकबर ह काली अपन नामांकन जमा कर चुके हे। जानबा के अनुसार, पहिली चरण म नामांकन भरे के आखिरी तारीख 20 अक्टूबर हरय। पहिली चरण म 20 विधानसभा सीट म मतदान होही। भारतीय जनता पार्टी के केंद्रीय चुनाव समिति ह छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनई बर एक अउ नांव ऊपर अपन सहमति दे दे हे। पार्टी ह पंडरिया सीट ले भावना बोहरा ला अपन प्रत्याशी बनाए हे। एखरे संग भाजपा डहार ले पहिली चरण म 20 सीट म होवइया चुनई बर सब्बो प्रत्याशी के घोषणा हो गे हे। एला मिला के अभू तक 86 झिन प्रत्याशी मन के नांव के घोषणा करे जा चुके हे। पार्टी ह चार ठिन सीट अंबिकापुर, बेलतरा, कसडोल अउ बेमेतरा बर प्रत्याशी के नांव के खुलासा फिलहाल नइ करे हे। दूसर डहार कांग्रेस ह अभू तक सिरिफ 30 ठिन सीट बर अपन प्रत्याशी घोषित करे हे। जानबा के अनुसार पार्टी ह आज देर संझा तक 30 झिन अउ प्रत्याशी मन के नांव के घोषणा कर सकत हे। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह निर्वाचन आयोग ले छत्तीसगढ़ म दूसर चरण के तहत 17 नवंबर के होवइया मतदान के तारीख ला आगू बढ़ाए बर आग्रह करिन हे। ओमन ह सोशल मीडिया म एक ठिन पोस्ट लिखे हे कि दूसर चरण के छठ पूजा के परब होए ले बड़का संख्या म मतदाता मन वोट नइ कर पाही। एला ध्यान म राखत हुए मतदान के तारीख ला आगू बढ़ाए के जरूरत हवय, ताकि जादा ले जादा मतदाता मन ह ए चुनई के हिस्सा बन सकय। जांजगीर चांपा म आज भारतीय जनता पार्टी के विधानसभा स्तरीय सम्मेलन आयोजित करे गिस। एमा बिहार के सांसद डॉक्टर संजय जायसवाल, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल, महासमुंद के पूर्व सांसद चंदूलाल साहू अउ सांसद गुहाराम अजगले मौजूद रहिन। ए बेरा म करीबन 350 लोगन मन ह भाजपा के सदस्यता लीन। एमा 200 लोगन मन भीम आर्मी के हवय। छत्तीसगढ़ म गोंडवाना गणतंत्र पार्टी ह अपन प्रत्याशी के पहिली सूची जारी कर दे हे। ए सूची म 19 झिन के नांव शामिल हे। ए विधानसभा चुनई म गोंडवाना गणतंत्र पार्टी ह बहुजन समाज पार्टी के संग चुनई गठबंधन करे हे। एकर अनुसार गोंडवाना गणतंत्र पार्टी ह 37 सीट बर अउ बहुजन समाज पार्टी ह 53 सीट बर चुनई लड़ही। गोंडवाना गणतंत्र पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष तुलेश्वर सिंह मरकाम पाली तानाखार ले पार्टी के प्रत्याशी होही। प्रदेश म विधानसभा चुनई बर गाड़ी के अधिग्रहण शुरू हो गे हे। राजनांदगांव जिला म परिवहन अधिकारी वीरेंद्र सिंह ह बताइन कि शुरुआत म हल्का गाड़ी के अधिग्रहण होवत हे, ओकर बाद बस, ट्रक अउ आने-आने बड़का गाड़ी ला अधिग्रहित करे जाही। जिला म ए महीना के आखिरी 1000 ले जादा गाड़ी के अधिग्रहण कर ले जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाची समाचार कोति। सरगुजा जिला के सीतापुर विधानसभा क्षेत्र ले भाजपा प्रत्याशी बनाए गे रामकुमार टोप्पो के जाति प्रमाण पत्र ला लेके छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म एक याचिका दायर होए हे। बिहारी लाल तिर्की ह श्री टोप्पो के जाति प्रमाण पत्र ला फर्जी बतात हुए ए याचिका दायर करे हे। श्री तिर्की ह ए मामला म राज्य सरकार, रायगढ़ कलेक्टर, लैलूंगा एसडीएम, भाजपा प्रत्याशी रामकुमार टोप्पो समेत आने-आने लोगन मन ला पार्टी बनाए हे। जानबा के अनुसार, रामकुमार टोप्पो जशपुर म सीमा सुरक्षा बल के पूर्व सैनिक रह चुके हे अउ हाल ही म अपन सैकड़ों समर्थक मन के संग भाजपा म शामिल होए रहिस। प्रदेश म शत-प्रतिशत मतदान बर सरलग जागरूकता अभियान चलाए जात हे। इही कड़ी म राजनांदगांव जिला के बसेली गांव म माई लोगिन मन ला मतदान करे बर शपथ दिलाए गिस। उहें, कॉलेज के लइका मन ला घलो मतदान करे बर प्रेरित करे गिस। ए बेरा म लइका मन ह लोगन मन ला मतदान के प्रक्रिया के महत्व ला घलो बताइन। त उहें, कोरिया जिला म स्वीप कार्यक्रम के तहत बैकुंठपुर म जिला प्रशासन कोति ले मोटरसाइकिल रैली निकाल के मतदाता मन ला जागरूक करे गिस। एमा बड़का संख्या म लोगन मन शामिल होइन अउ ए बेरा म संगवारी चला वोट डारे बर थीम के चलत मतदान घेरा घलो बनाए गिस। संगे संग मतदान करे बर शपथ घलो दिलाए गिस। बीजापुर जिला म आज एक माओवादी दंपति ह आत्मसमर्पण कर दे हे। एमा ले पुरुष माओवादी ऊपर 5 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। ए माओवादी सिलगेर के टेकलूगुड़ाम म होए माओवादी हमला म शामिल रहिस। ए हमला म 22 झिन जवान के शहीद होगे रिहिन हे। ए करीबन 25 बछर ले कतकोन माओवादी गतिविधि म शामिल रहिस। दूनों माओवादी मन ह पुलिस अधीक्षक आंजने वार्ष्णेय के आगू आत्मसमर्पण करिन। पुलिस अधीक्षक ह बताइन कि आत्मसमर्पित महिला माओवादी ह बछर 2010 ले गोरना बाल संगम सदस्य के रूप म काम बुता करत रहिस। ए माओवादी ला राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि घलो दे गिस हे। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ह 21 अक्टूबर के बिहिनिया 7 ले 9 बजे के बीच गगनयान परीक्षण अभियान के शुरुआत करही। पहली विकास उड़ान परीक्षण वाहन या फिर संक्षेप म TV-D1 के नाव ले ए वाहन निरस्त मिशन के परीक्षण करे बर एक ठिन प्रक्षेपण हे। अउ एमा एकर अलग होए के प्रणाली के संग चालक दल मॉड्यूल शामिल हवय। महासमुंद जिला के कोमाखान क्षेत्र म दोहरा हत्याकांड के मामला आगू आए हे। जानबा के अनुसार, एक झिन जवान लइका ह अपन भौजी अउ भतीजा के पाछू रतिहा हत्या कर दे रिहिस हे अउ मउका ले भाग गे रिहिस। ए घटना पतेरापाली गांव के हवय, जिहां पुलिस ह ए जम्मो मामला के जांच म फिलहाल जुट गे हे। बेमेतरा जिला अउ सत्र न्यायालय ह हत्या के एक झिन आरोपी ला आजीवन कारावास के सजा सुनाइन हे। अतिरिक्त लोक अभियोजक सूरज मिश्रा ह बताइन कि जिला के परपोड़ी थाना क्षेत्र के गोड़मर्रा गांव म एक झिन जवान लइका ला गांव के ही रहइया एक सियनहा ला मोबाइल म गेम खेले ला मना करिस, त उहें गुस्साए युवक ह ओला मार के भाग गे रिहिस। एती सियनहा के कुछु देर बाद मउत होगे। एकर बाद पुलिस ह आरोपी युवक ला गिरफ्तार करके जिला न्यायालय म पेश करिन, जिहां ले ओला जेल भेज दे हे। उहें, बेमेतरा प्रथम अतिरिक्त सत्र न्यायालय ह पति के हत्या के आरोप म एक महिला ला घलो आजीवन कारावास के सजा सुनाए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म पहिली चरण के विधानसभा चुनई बर नामांकन भरे के प्रक्रिया तेज होगे हे। कांकेर जिला के तीनों विधानसभा सीट के संगे संग राजनांदगांव ले कांग्रेस प्रत्याशी मन ह आज अपन नामांकन पत्र दाखिल करिन। भाजपा ह छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनई बर पंडरिया सीट ले भावना बोहरा ला अपन प्रत्याशी बनाए हे। अउ बीजापुर जिला म आज एक माओवादी दंपत्ति ह आत्मसमर्पण कर दे हे। एमा ले पुरुष माओवादी ऊपर 5 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।